हम ना देम दिल सौतन के, लेकिन तहरा देखिला तो हमार मन में एगो ख्याल आ जाला कैसे कि जइबे ससुर त सैया तहरा से पूछी रे अके देले कान के झुमका या नाक वाला छूछी रे कि बोल नहीं हर में कतना के तू खइल सरे कि अतना जल्दी बान कैसे भइल सरे। तब कहनी हां का अरे कितना काहे मुहवा बनवले तू बाड़ू ऐसा कि बोला बोला अनुपमा पसंद कैसा अरे कि गवैया लेबू कि बजवैया लेबू कि हमर भैया नियन सुनवैया लेबू। कलाकार खातिर सुनवैया सबसे महत्वपूर्ण बजे सुन के तहरा के पुदीना गाना 1000 मिलियन कर देले बा। तो तहरा का चाहिए गवैया चाहिए कि बजवैया चाहिए कि सुनवैया चाहिए? गवैया गवैया पागल आज 3 गो गवैया बा ना बजबू ओकरो में ना जोन गावता ऊ गवैया ई चाहिए सबका रंग थोड़े। अरे ई त तहरे हइए हो। अच्छा। एकर बाद कहा स्टेज पर अच्छा ठीक है कि गवैया लेबू मेरे सबसे अच्छे मेरे श्रोता है सुनवैया। हाँ देखा शिवेश भैया कहलिया कि सुनवैया ये तो पलट गए मर्द तुरंत ले भैया अब इनकर बात के जवाब देवे दो। कहलिया कि हमरा सुनवैया पसंद बा गवैया खोज तू त एगो बीकू बजवैया खोज तू तो 6 गो एखनी बजावे वाला हतना मनी सुनवैया के अकेले कैसे बर्दाश्त करबो? गलत कहतनी। अरे कितना जैसा ना जैसा ना मरदा खोजबू ओइसा ना ओइसा ना साटा में अरे जहानाबाद टाटा में बिजी रहे ना मुदैया कि सुबह शाम साटा में जहानाबाद से बड़े जहानाबाद टाटा में अरे बिजी रहे ना मुदैया काहे से की काहे नहीं अब तू बड़का पूजा की पुजारन इधर अरे नचनिया से फसल रे मोर सैया नचनिया से फसल रे मोर सैया सुबह शाम सहट जहानाबाद टाटा में बिजी रहे मुदैया सुबह शाम सहट जहानाबाद टाटा में बिजी रहे मुदैया नचनिया से फसल रे मोर सैया नचनिया से फसल रे मोर सैया नचनिया से फसल रे। चांदनी जी के तू का कहलू? चांदनी जी को मैं अपनी बहन बोलती हूँ। बहन बोलती है ना जी। और कि तरहरी के 3 पाता लहरी के 3 पाता तीनों का चना रहे अनुपमा जी के 3 बहिन अनुपमा जी के 3 बहिन तीनों फिला रहे शादी ब्याह के माहौल में। अनुपमा जी के 3 बहन या तीनों के तीनों खिलाड़ है। इनकर बहन की हालत बताई अरे ताकला देवाली अम्मा का लिखल बा तनी ताकला अरे अरे इनकर एगो बहन बड़ी गया में अरे तवार लिखल बा हो सोमार लिखल बा आ इनकर बहन के सोरा को भतार लिखल बा तनी ताकला देवाली अम्मा का लिखल बा तनी ताकला देवाली अम्मा का लिखल बा तवार लिखल बा तवार माने जन सब तवार लिखल बा हो सोमार लिखल बा तवार लिखल बा हो सोमार लिखल बा इनका बहिन के सोरा को भातार लिखल बा तनी ताकला देवाली अम्मा लिखल बा तनी ताकला। भाई प्रतिष्ठा बाचल हम बा ना प्रतिष्ठा नहीं खे बचल हम कहतनी ठीक बा लेकिन जो सोरोह के लिखल बानू सब इनके भीड़ से हो के आइल हन तू ही जानतर सब सोरोह इनके भीड़ से तू ही जानतर लेकिन कि हम तहार बहन कहतनी होई कैसन बड़े ठीक बा सब ठीक बा। अब हम कहतनी सब चाचा बहन होई वैसने मिलल बड़े का ओके हम कहतनी सोरा को कि त जींस छोड़ी के पेन हसाला
अच्छा कि तलोग वाला चार हो जाई ए बबुनी चढ़ल बाटे तो हरी जवानिया बजरिया में मार हो जाई जिनस छोड़ के पेन हसाला मार माता लोग वाला चार हो जाई जिस पे भी छोरा तलवार माता लोग माल चार हो जाई ए बबुनी चढ़ल बाटे तो हरी जवानिया बजरिया जनती जे हो जनती जे सूट वापस सैया जिलू भाई जई है जनती जे सूट वापस सैया जिलू भाई जई है कुसुम किसी के हम पहिली छोटकी ननदी रे कुसुम किसी के हम पहिली छोटकी ननदी रे कुसुम किसी के हम पहिली। और कुछ बोले के बाद हम तो जे बोले से तोहरे से बर्दाश्त न हो बोलो अरे कि ये गोरी तोहारो तमनवा रहे अच्छा अरे कि प्यार कैले रहू लाहे लाहे कि जबन भइल मन माने कि हमारे प्यार के निशानी जानू अभी ओले धाइल बा इयरहु देखना टेंशन भाई लइकवा तोहरे पगहइल बा लेकिन हम बात चाहते नहीं और कितना अखिया से नींद चैन दिल की उड़ती है सुला अखिया से नींद चैन दिल की उड़ती है बंगला के बेटी सपना में आती है अखिया से नींद चैन दिल की उड़ती है अखिया से नींद चैन दिल की उड़ती है